ये का बेकार चाय बनेले बड़ू। पानी उबाल के ले आई लू का, एमे चीनी तो डाल दे तू। हम नॉर्मल चीनी डालले बानी अपना हिसाब से। इफ यू वांट मोर पुट योरसेल्फ। देखनी देखनी बुआ, देखी चीनी के नाम लेते कैसे गाली बके लागल अंग्रेजी में। बुआ बस रौरे लिहाज बा न तो। लिंडा, माफी मांगा लाडो से। तू एकरा के अंग्रेजी में गाली देलू हा? नो, आई डिडंट अब्यूज हर। अरे देखा ताड़ू शांति, कितना जबान चल रहल बा कि हमरो से अंग्रेजी में गाली बकतिया। अरे तू भोजपुरी में देला का कहलू? ई कहलिए बुआ की भोजपुरी में गाली देला। एकर मतलब तू राजी बाड़ू एकरा से गाली दिवावे में। ई ना कि एकरा से माफी मंगवा दी। लिंडा काहे माफी मांगी बहन जी?